आम गाँ भाऊ लाइन मार नालुआ को आज देखिया बड़े सेकिबा। अबे चलो बे से नालुआ कुटिबा। हां चलो पर से नालुआ अब धर बता को धरा साला ओह नो चले तू केते नालुआ पड़लनु नाय भाई ना सिमिति किछ नै ए साला नालुआ को एमिति पचाले कोन हो बड़े सेको तापर कथा वार्ता सुन दे रो ए फोन तो हम भाग ले नालुआ सुनना आज ए फोन तो भांगी राति हेले बादुर मन काम एडाला सेडाला बुलिबा हम पेट कां काम मारे खाइले खाऊ पुछना पर भाउज को अन्य हमर पर टैलेंटेड लोग के पत्थर ना मारे अबे सेकावे जदि आउ थरे केबे सुनिली सोनार सामान काट देबी ना रहइबो बाउंस ना बाजो पैसी मार छोटबे